छो न इन भाउ खे बि घुराए करे ॾिसो कुझु न कुझु सिखण लाइ मिलंदो इन ॿार मां। असां पंहिंजे ॿारनि खे छो न अहिड़ा भॼन सेखारियूं। असां पहिरें ॾींहुं जेको सिंधी सांस्कृतिक प्रोग्राम रखियोसीं उनजो मक़सदु हिकिड़ो ई हो कि असां पंहिंजे ॿारनि खे अहिड़ा भॼन ॻाइण सेखारियूं, अहिड़ी सिंधीअ में डांस करणु सेखारियूं। छो जो असांजी सिंधी भाषा सभिनी खां वॾी में वॾी, सभिनी खां ऊची में ऊची भाषा सिंधी आहे। दीपक भैया चवंदो आहे कि अंग्रेजी अखर 26, हिंदी अखर 36, पर सिंधी अखर अलफम बेबला बेबकरी घणा 52। सभिनी खां रिच भाषा जेका आहे न, शाहूकार भाषा असांजी सिंधी भाषा आहे। माहौल गमगीन थी वियो हुयो अखियुनि में, जंहिंखे धीअर आहिनि उन्हनि खे अखियुनि में पाणी ईंदो। सही ॻाल्हि। धीअनि आख़िर अखियुनि में पाणी ईंदो। पर मां अॼु समाज वरी मां मुंहिंजो ॻाल्हि अध में रहिजी सम्झी त सभई विया। मां समाज जे साम्हूं, असांजे पूज्य बेग मंडल जे साम्हूं, झूलेलाल मंदिर जे साम्हूं तव्हां सभिनी खे चई थो छॾियां, अगरि मुंहिंजी बि मौत कॾहिं थिए त मुंहिंजो बि अंतिम संस्कार जेके आहिनि न उहे मुंहिंजी न्याणियूं कनि। इहो तव्हां सभई लिखी छॾिजो। केॾी महिल बि मौत थिए, किथे बि थिए, पर समाज उन्हनि खे परमिशन ॾे कि मुंहिंजो अंतिम संस्कार मुंहिंजी धीअर करे सघनि। अचो हीअं रही प्यारो बचड़ो शिवम, हिन लाइ भाई ताड़ी तो वजाओ सभई ॼणा। आयो लाल कयो ताड़ियों वजाए झूलेलाल। साईं तुझो सॾाइणो बाबा, तुझो सॾाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे, चाहे दुनिया सारी छॾणी पवे, साईं तुझो सॾाइणो बाबा, तुझो सॾाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे, चाहे दुनिया सारी छॾणी पवे। इहो नारो लॻाइणो, इहो नारो लॻाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे, चाहे दुनिया सारी छॾणी पवे, साईं तुझो सॾाइणो बाबा, तुझो सॾाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे, चाहे दुनिया सारी छॾणी पवे। गुरुअ बिना कहिड़ो जीअण, नाम जपे ते खाइण पीअण। गुरुअ बिना कहिड़ो जीअण, नाम जपे ते खाइण पीअण। गुरुअ बिना कहिड़ो जीअण, नाम जपे ते खाइण पीअण। इहो वचन लॻाइणो, इहो वचन निभाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे, चाहे दुनिया सारी छॾणी पवे, साईं तुझो सॾाइणो बाबा, तुझो सॾाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे, चाहे दुनिया सारी छॾणी पवे। मंज़िल साईं तुझे अतरा, करणीअ
सारी छॾणी पवे चाहे दुनिया सारी छॾणी पवे साईं तुंहिंजो सॾाइणो बाबा तुंहिंजो सॾाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे चाहे दुनिया सारी छॾणी पवे साईं तुंहिंजो सॾाइणो बाबा तुंहिंजो सॾाइणो चाहे दुनिया सारी छॾणी पवे चाहे दुनिया सारी छॾणी पवे जोरदार ताड़ियों हिकिड़ा मिनट राजा भैया मां अञा केर था चाहियो कि अञा हिकिड़ो भॼन हे ॿार ॻाए जेके चाहियो था उहे हथ मथे कयो ॾिसो शिवम भैया सभिनी जा हथ मथे अथव हाणे भले तव्हां हो ॻायो जे उहो हथ मथे करे उहो नहीं अच्छा ठीकु आहे जेको तव्हांखे वणे उहो ॻायो हा हिते वियो अचो मथे पोयां वारनि खे ॾेखार हलिया बेटा तूं अच मथे बिल्कुलु